दिक्कत पड़ल बा। आई जब बियाह करे खातिर लड़का घूमता दिल्ली में सुपरवाइजर है 22,375 महीना बा। और का बा बट पटन मकान गावे घर रतन तो गोटा बरबा बानी सावर बाकी हमारा में पावर बा बानी सावर बाकी हमारा में पावर बा। आई जब बियाह करे खातिर हो अपन धनिया के रनिया जैसन सजही